अज मुझी कुंजड़ी सवेल तैयार थी ब्रेकफास्ट ते आई आ। खैर त आहे? पापा प्लीज मुखे कुंजड़ी न चओ। चुंडड़ी जो भाव मां तो चुंडड़ी जी ॻाल्हि ई कान कई आ। तोखे केतिरा दफ़ा चयो अथमि त इयरिंग हणाए, हाणे तोखे ॿुधण में बि नथो अचे। मूं किथे वेल विया आहियां न, मूं त इहो पुछियो पे त सवेल अॼु तैयार थी सभु छो आया आहियो। तोसां ॻाल्हाइण त मथो फाड़ण जे बराबरि आहे। पापा जी बुढ़ाइप जे करे मुंहिंजी इम्पोर्टेंट ॻाल्हि रहिजी वई। वरी तुंहिंजी छा इम्पोर्टेंट आहे? हा हा भली टमाटो केचप खाए स्मार्ट रहंदी, तूं छो थी रोकीस? तव्हां माठ करे वियो जेसि ताईं नाश्तो अचे। वरी पछतो छो सिखां मां? बस हाणे मुंहिंजी ॿुधो, हाणे केर बि न ॻाल्हाईंदो। छा ॻाल्हि आहे, एतिरो जज़्बाती छो थी थिए? मम्मा अदा जमाल अॼुकल्ह कंहिं परी जे चक्कर में फाथो आहे। हू तमामु संजीदा आहे। तव्हां हिन मसइले खे संजीदा तरीक़े सां ॾिसो। छा मतलब? कंहिंजे पर्सनल मामले में इन्वॉल्व तो थिए या? न मम्मा हू कंहिं में इन्वॉल्व थिया जंहिंजो नालो परी आहे। जमाल कंहिं चरियो ट्रॉल खयो आहे? छा था चओ? मूंखे ॻाल्हि सम्झ में कान थी अचे। मम्मा अदा जमाल थोड़ो संजीदा थो लॻे, इलाही चेंजिस आयूं अथसि। जमणनि जी नानी तू चुप न थी रही सघी? मां छो चुप कयां? जमाल छा मसलो आहे जंहिंजे करे तूं? ममा एडी का बि ॻाल्हि न आहे, ट्रस्ट मी। ही जेकी चमड़नि जी नानी आहे न, ये हर बार मुंहिंजी टंग पई चिके। ॾिस जमाल, जेकॾहिं अहिड़ो कुझु बि आहे त मूंखे अॼु ई ॿुधाए। ममा मूं ते यकीन कयो, अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे। हाणे मूंखे देर पई थिए, मां हलां पियो। न जमाल वे पहिरीं मूंखे इहो त ॿुधाए त इहा परी केरु आहे? ठीकु आहे, मां तुंहिंजी सॻी मां न आहियां, पर तव्हांखे पालियो त आहे न। ममा अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे। ही जेकी चमड़नि जी नानी आहे, सायो करे ॻाल्हियूं पई करे। का अहिड़ी ॻाल्हि हुजे मां तव्हांखे ज़रूरु ॿुधायां। मजीद मूंखे तव्हां सां कुझु ॻाल्हाइणो आहे। वरी छा ॻाल्हाइणो आहे तव्हांखे? हिन ऑफिस में मूंखे को बि अकुल वारो माण्हू नथो मिले। हिते सभिनि जो आइकन ज़ीरो आहे। तव्हां अहिड़ी टीम सां कीअं था कमु कयो? तूं पंहिंजो मसलो ॿुधाए, उन्हनि खे छॾ। उहे सभु लकीर जा फ़क़ीर आहिनि। घटि में घटि का त अप्रोच हुजे। मां हिन वक़्तु जंहिं तरीक़े सां कमु पई कयां उतां नई ॼाण मिलंदी। अलाए छो मूंखे डिस्टर्ब कयो पियो वञे। सभ खां पहिरियों तव्हां मूंखे इहो ॿुधायो त हिन भेरे सभ खां वधीक कहिड़ी सक्सेस स्टोरी आयल आहे? असांजे स्कूलनि में तालीमी मयार तमामु घटि आहे। मां हिन ते लिखणु चाहियां थी। ॾिस हिना, जेसि ताईं पेरेंट्स तालीम खे प्रायोरिटी न ॾींदा, बिल्कुलु ईअं ई जी मानी खे ॾिबी आहे। जहिड़ी हुन ते तवजह ॾिनी वई, सभु कुझु पाण ठीकु थी वेंदो। मूं हिते कचहरियुनि जे लाइ एॾो वॾो सेटअप रखियो आहे छा? छो त कमु त असांखे करिणो ई न आहे, पगार त असांखे घर वेठे मिली वेंदी आहे। सर हिना पंहिंजो प्रॉब्लम शेयर करण जे लाइ आई हुई, असां उहो पिया डिस्कस कयूं। मिस्टर मजीद, तूं हाणे इहो फ्लर्ट करणु छॾे ॾे ऐं कम ते ध्यानु ॾे पंहिंजे ते। आई एम सॉरी सर, पर असां ग़लति न आहियूं। एक्सक्यूज़ मी सर, तव्हां ग़लति पिया सम्झो। मां त मजीद वटि कंहिं कम सां आई हुयसि। गेट लॉस्ट फ्रॉम हियर। वञी पंहिंजी टेबल ते वेह ऐं पंहिंजो कमु कर। सर प्लीज़, असीं शायदि सुठो रवैयो न पिया ॾेखारियूं। हाणे तूं मूंखे सेखारींदे तो सुठो रवैयो कीअं रखबो आहे, ऐं सो बि हिन इंटर्नशिप करण वारी छोकिरी जे लाइ। लेट्स सी। मूंखे तो मां बिल्कुलु इहा उमेद न हुई त तूं परी में एॾो इन्वॉल्व थी वेंदे। मूं तोखे वार्न बि कयो हो त तूं पंहिंजी लिमिट में रहिजा। यार दिल इख्तियार में हूंदी आहे छा? मूंखे परी वटि हिकिड़ी रूहानी छिक छिके वई। मां पाण खे ब्लैंक महसूस कंदो आहियां। जॾहिं साम्हूं न हूंदी आहे न, मूंखे हिकिड़ी छिक उंडे छिके वेंदी आहे। तुंहिंजी हिन ॿाराणी जे करे गुलज़ार खेसि उनके घर में कैद करे छॾियो आहे।
मूंखे डपु आहे जेकॾहिं खेसि पतो पियो त तूं मुंहिंजो दोस्त आहीं त असां सां छा थींदो। यार इमरान हाणे छा कजे? परी जो त सेल फोन बि ऑफ आहे ऐं हू यूनिवर्सिटी बि कान थी वञे। मूंखे कुझु बि सम्झ में नथो अचे। संदसि कीअं हाल मालूम कजे? बहितरीन में आहे त ही चैप्टर इते ई क्लोज कर। ये न थे त सुभाणे वधीक कंडा करणा पवनि। यार इमरान प्लीज तू कुछ कर यार। तू जमील खे उनजे घर मोकिल न, संदसि का ख़बर चार वठी अचे। तू समझी छो नथो? इहो मुमकिन न आहे। असां संदसि जा सुठा पाड़ेसरी आहियूं। असांजो फैमिली में अचण वञण आहे ऐं परी त नंढी थी वॾी असां सां ई थी आहे। हाणे तू इहो गंद न कर, इहो तोखे कोन थो जुगाए। कमाल आहे यार, तोखे मुंहिंजो प्यार गंद पियो लॻे। मां परी सां मोहबत कंदो आहियां। ॾिस यार इमरान, तू मुंहिंजो दोस्त आहीं। जेकर मुंहिंजी सपोर्ट करे सघीं तो सपोर्ट कर ऐं प्लीज मुंहिंजे प्यार खे गंद न चओ। मुंहिंजे प्यार जी तोहीन न कर यार। यार जमाल तू एॾो सीरियस आहीं? मूं त समझो तू आम रवाजी फ्लर्ट पियो करे। मां ॾाढो सीरियस आहियां उन सां, तू समझी छो नथो? ओके, मां कुछ न कुछ मालूमात कयां थो। जमील खे लालच ॾेई मोकिलणो पवंदो। प्लीज इमरान मालूमात कर यार। आखिर तू मुझे दोस्त है, यू आर माय फ्रेंड, प्लीज हेल्प मी प्लीज। अम्मा दरवाजो खोल। अम्मा मुझे कौन थी छा? अम्मा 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 दरवाजो खोल। छो मुझे एडो मेल में आयो थे? छा मां तुझी जाई न आया छा? मरा मथो न चिथी आई मुंहिंजी न ॼाई हुजी हा त ईअं कोन करी हा। तो त असांजो नक ॿोड़ियो नक, असांखे कंध खणण जहिड़ो न छॾियो थी। इन खां भलो आहे त तूं मरी वञी हा, मरी वञी हा। अम्मा अम्मा मुझे यकीन कर, मां अहिड़ो कुछ भी न कयो आहे। असांखे हरू भरू ग़लत फहमी थी आहे। अम्मा दर त खोल। तूं असांखे चिरियो थी समझी? हाँ असां बेवकूफ़ आहियूं, ॼण असांखे का जॻह जाने जी ख़बर ई न आहे। बाक़ी हे किथां थो? मूंखे ने अम्मा ही कथा मिली त नाहे ॾिठी। परी परी तूं छा पई करी? असीं तोखे बेवकूफ़ था लॻूं? कहिड़ो ॾोह तुंहिंजो कयो आहे? हाणे जॾहिं ॾिसी वरितई त अलाए छा कंदई। अम्मा तू गलत न समझ, मुझी सहेली मुझे तोहफे में ॾिनी आहे। ॾिस कूड़ न कर, मां सभु सम्झां थी। मां वरी बि चवां थी त मूंसां सची कर। अम्मा मां तोसां सची कयां तू मुझी भर वठंदी है? हाँ कुछ तू ॿुधाए त सही मूंखे का ख़बर पए त मां तुंहिंजो भर बि वठां न। अम्मा अदा इमरान जो दोस्त आहे जमाल।
ॾाढो सुठो छोकिरो आहे, मूंसां बेहद प्यार कंदो आहे। ऐं हाणे मां बि हुन खां बिना नथी रही सघां। मुंहिंजो प्यार मूंखे ज़रियो करे छॾियो आहे, ज़रियो करे छॾियो अथई। जेकॾहिं अॼु मां हीअं कर खणी बीठी आहियां त हुनजे प्यार जे करे। ऐं मां बि हुनजे लाइ ईअं ई आहियां। दौड़ पई किन्नी छोरी, को शर्म हया अथई अखियुनि में त कंहिंसां पई ॻाल्हाई? असांजी तो 7 पीढ़ियुनि में कंहिं ईअं न कयो। ॾिस तो ग़लति कयो आहे, सफ़ा ग़लति कयो आहे तो। प्यार करण को ॾोह त कोन्हे। ऐं मां हुन बुखे बदहाल मुंहिंजी सां शादी न कंदसि। मां मरण पसंदि कंदसि। मूंखे कोन चलायो पर हुते न मोकिलियो आहे मां। सर प्लीज सिट डाउन। थैंक यू सर। मजीद साहब स्टाफ ते कुछ सख्ती कयो, हालात हाणे अॻे जहिड़ा न आहिनि रहिया। जी सर, मां सर्कुलर कढी छॾियो आहे ऐं हिकिड़ी कापी तव्हां बि फॉरवर्ड कई आहे। गुड। सर तव्हांजी थोड़ी फेवर खपे। मथे महीने मुंहिंजी शादी आहे, जेकॾहिं तव्हां रिकमेंड कंदो त मूंखे लोन जल्दी मिली वेंदो। कंहिंसां शादी थो करीं? सर मुंहिंजी मासात आहे, नंढे हूंदे खां असांजो मङणो थियल आहे। अच्छा, पो हिना जो छा थींदो? ऐं हुन सोनिया जो छा थींदो? हिना ई सोनिया जो? फिर सर मुंहिंजो हुननि में छा आहे? वाह, बादशाह माण्हू आहे। सोनिया ऐं हिना खे सब्ज़ बाग ॾेखारियो आहे ऐं शादी वरी हाणे कंहिं ॿिए सां? नो सर, तव्हांखे ग़लतफ़हमी थी आहे। असां सिर्फ़ु सुठा दोस्त आहियूं, उन खां वधीक कुझु बि न आहे। हैरत आहे, ऑफिस में दोस्त? हिते त सभु पाण खुली ॻायूं, हिते त कमु करणु ईंदा आहियूं, दोस्तियूं करण न। ख़ैर, इहो तव्हांजो पर्सनल मसइलो आहे। मां तव्हांजो ही पर्सनल लोन रिकमेंड करे सघां थो, पर कंदुसि कोन। ऐं छो न कंदुसि, इहो तूं हिना खां ऐं सोनिया खां वञी पुछ। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। भा कीअं आहियो? ख़ुशि मज़े में? अदा सॼी उमिरि हिन जिम में गुज़ारंदा या पंहिंजी बि को सोशल लाइफ आहे? भा जेकॾहिं माण्हू पाण फिट रहंदो त पोइ हीउ समाज पाण ई फिट ऐं फाइन रहंदो। बसि इहा ज़िम्मेदारी मूं खईं आहे। माना त समाज बि फिट ऐं माण्हू बि फिट। ख़ैर ॾे ख़बर, ख़ैर में चण थियो। अदा कुछ ज़रूरी कमु हो तव्हां में। तव्हांजी घर अचण जी त ख़बर ई न हूंदी आहे। सोचियुमि त जिम में वञी ॻाल्हायां। हुकुम कर। घरां ख़बर पई आहे त भेण जी को शादी जो सिलसिलो आहे। असां तव्हांजा पाड़ेसरी आहियूं, ॼण त हिकिड़ो ई घर आहे। मां त ईअं थो सम्झां त धारिया हूंदे बि असां धारिया न आहियूं। सो जेका बि ज़िम्मेवारी असां ते रखंदा असां तव्हां सां गॾु हूंदासीं। लखें कुर्ब ऐं एहसान भा। बस दुआ कयो त इहो फ़र्ज़ु निभाइण जे लाइ अलाह साईं मूंखे हिमत ऐं ताक़त ॾे। बाक़ी तव्हां ॿाहिरनि जी दुआऊं कयो। वरी बि आऊं अदा इन्ही करे हले आयुसि। इहो एहसान रहियो तव्हांजो। भला त परी जी पढ़ाई पूरी थी अञा? उहा बि हलंदी, छो जो परावन में कोन पिया ॾियूं। वाह, जिन में रिश्तो कंडियो आहे न, उहे चवनि पिया भली पढ़ाई पूरी करे। हा अदा, चवण त न घुरिजे। तव्हां पाण खुलियल ज़हन जा मालिक आहियो। असां पंहिंजी नियाणियुनि खे एतिरो हक़ ज़रूरु ॾियूं ऐं कंहिं मंज़िल ते वञी पुॼनि। पर तो इहो ग़लति कयो आहे, ग़लति कयो आहे तो। अम्मा मूंखे रुगो हिकु दफ़ो जमाल सां ॻाल्हाइण ॾे प्लीज़। अम्मा सिर्फ़ु हिकु दफ़ो।
ॻाल्हायां जमाल। हेलो जमाल। किथे आई मुंहिंजी जान? छा थियो? सब ख़ैर आ न? घर वारनि खे ख़बर पई छा? हाँ जमाल, मूं अम्मा खे सभु कुझु ॿुधाए छॾियो आहे। बेहया बेशरम, तोखे कुछ शर्म या हया आहे या ना? तोखे पंहिंजी मां भेण न आहे जो पराई न्याणियुनि खे बरखलाई थो? आंटी आंटी तव्हां हर भरो परेशान पिया थियो, अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे। असां कुझु न आहे कयो अहिड़ो। असां त रुॻो हिक ॿिए खे चाहियो आहे। इहा ख़बर जे परी जे भाउ खे पई त ख़बर थी तोसां छा कंदो? आंटी आऊं सभु कुझु करण लाइ तयारु आहियां। ख़ुदा जे वास्ते मुंहिंजी न्याणी खे भुलिजी वञ, पंहिंजे दिलि तां लाइ छॾ। कुझु सम्झ, कुझु हया कर, कुझु शर्म कर। हरू भरू हुनजे हयाती सां न खेॾ। कुझु न थींदो आंटी, तव्हां मूं ते भरोसो रखो। तव्हां सिर्फ़ हिकिड़ो भेरो मूंसां मिलो, सिर्फ़ हिकिड़ो भेरो। पोइ तव्हांखे जेको फ़ैसिलो करणो हुजे न, मां उहो क़बूल कंदुसि। तव्हां सिर्फ़ हिकिड़ो भेरो मूंसां मिलो त सही। चङो, तूं सुभाणे सुबुह जो 10 बजे खां पहुच। थैंक यू आंटी, थैंक यू सो मच, महिरबानी। हेलो परी, छा थियो? तोखे आंटी कुझु चयो त न आहे न? जमाल, छा थींदो पंहिंजो? मूंखे त कुझु सम्झ में नथो अचे। अम्मा बि कुझु क्लियर न पई करे। बाबा तूं परेशान न थी, अलाह कदो सभु ठीक थी वेंदो, डोंट वरी। कीअं ठीक थींदो जमाल? अञा अदा आहे, अदा त तलवार आहे, तलवारुनि सां मुल्क फतेह थींदा आहिनि। दिल फतेह करण लाइ दिल घुर्जे, जेका मूं वटि आहे। सो डोंट वरी। तो लाइ मरा मुंहिंजी खुशनसीबी थींदी जमाल। हाणे तूं ॿारनि वारियूं ॻाल्हियूं छॾ। जरी परी कुझु कोन थींदो, मां आहियां न। दिल जे हिसियल ऐं फूटियल दरवाज़नि मथां कंहिंजी बि नोक नथी ॿुधजे। मूंखे हाणे सभु पराए पिया लॻनि। मूं इमरान खे त गुलज़ार न मोकिलियो आहे, हू ज़रूर कुझु शयूं सम्झी ईंदो। मां चवां थी बंदि कर फोन, बंदि कर। जमाल, अम्मा कावड़ जे पई, मां रखां थी। तूं परेशान न थी, आई एम विथ यू ऑल द टाइम, डोंट वरी। ओके अल्लाह हाफिज़। मूंखे नथो लॻे त पाण जहिड़ा माण्हू हिन सिस्टम में तगे सघंदा। जंहिं बि इदारे में वॾा वागू वेठल आहिनि, उते पाण जहिड़ा माण्हू सर्वाइव नथा करे सघनि हिन। पर सर ईअं केसि ताईं हलंदो? इदारनि खे अहिड़नि माण्हुनि खां बचाइणो पवंदो। बहरहाल पहिरियां पंहिंजे वक़्त खे था बचायूं, पोइ इदारनि खे ॾिसी वठिबो। मां हाणे निकिरां थो, सुभाणे मिलंदासीं। ओके सर, थैंक यू। मजीद पुट अचे त अॼु वञी ज़ेवर वठी थी अचां। मां त चवां थी त परीअ खे बि साण वठी वञा, संदसि पसंदि जा ज़ेवर वठी अचां। छोकिरी ख़ुशि थी वेंदी ऐं मजीद सां कुझु वक़्तु बि गुज़ारींदी। मुंहिंजो पुटु मजीद त शर्मीलो आहे, किथे साण वठी हलंदुसि। छोकिरीअ खे कोशिशि करे थी ॾिसां, मतां हा करे मां बि संदसि मां आहियां। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।